एगो गांव में तालाब के किनारे एगो हंस रहत रहे। वो हंस के दुगो बच्चा रहे, जवना में से एक के नाम हनी और दूसरका के नाम मनी रहे। हंस के ये दोनों बच्चा बहुत बदमाश रहले, लेकिन ये दोनों में से मनी जवना के नाम रहे वो ढेरे ढीठ रहे। मनी अपन माई के एको कहल बात ना मानत रहे। एक दिन हनी या मनी दोनों देखले कि ठीक तालाब के बीच में कुछ रंगीन फूल फुलाइल बा। वो फूल में से कोनो फूल लाल रहे तो कोनो पियर। हनी कहलस कि हम लाल लेब, तो मनी कहलस कि हम पियर लेब। दोनों अपने में हारा तुजी करत फूल लेवे चल दिए। दोनों के तालाब में जात देख हनी मनी के माई जोर से चिल्लाई, कहलस, अरे ए हनी मनी, उन्हें मत जा सा, उन्हें जान के खतरा बा। ओ दिन तो दोनों अपना माई के बात मान गईले और ये बीच तालाब में नहा गईले। लेकिन मनी नाम के जवन बचवा रहे ओकरा मन में फूल खातिर लालच रहे, ओकर मन फूल खातिर ललचत रहे। वो दूसरका दिन चुपके से तालाब में फूल तुरे चल देलस। इन्हें एगो बहेलिया पहले ही से इंतजार में बैठल रहे कि कब कोनो आवे कि ओकरा के हम धा ली। जैसा ही मनी तालाब के बीच में पहुंचलस कि बहेलिया झट से ओकर गर्दन धा लेलस। गर्दन धरात भइल कि मनी जोर जोर से चिल्लाए लगल। मनी के आवाज सुन ओकर माई आ गई। दोनों दौड़ल अइले आ बहेलिया के अपना चोंच से मारे लगले। दोनों अपना चोंच से मार मार के बहेलिया के घावाही कर देलस। बहेलिया अपन जान बचावे खातिर विनती करे लगला, कहलस कि अब हम केहू के ना पकड़ब, हमरा के छोड़ दलो। केहू तरह बहेलिया अपन जान बचा के तालाब में से भागल। इन्हें हंस अपन दोनों बच्चा के सही सलामत लेके अपना घरे लौट आई। ये घटना के बाद से मनी भी अपन माई के बात माने लगा। यही से कहल जाला कि अपना से बड़ लोग के बात जरूर माने के चाहिए, कहे से कि अपना से उम्र में बड़ लोग के भीरी जिंदगी के अनुभव भी ढेर होखेला। जितना जिंदगी जिएबा उतने अनुभव ढेर होई। अगर ये कहानी आप सबके पसंद आयल हुई तो आप सब हमारे चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी, कमेंट करी, ढेर सारा प्यारा आशीर्वाद दी। धन्यवाद।